अहानबमक्तदा मिजेंग ताबिरुबा मयाम पुनमकपु DN एंटरटेनमेंट्स की माइकैदगी तरामना ओक्चरी ngasi channel asina muk mayam gi damakta puduna laksariba superhit animation movie asigi mamingna Frozen 2 film asi IMDb da 10 gi manungda 6.8 ki ratings fangki Rotten Tomatoes da 78% gi audience score tobungamki amadi Google users singna 88% gi like fi kiba musical fantasy film amakhakni film asi 2019 gi November 7 da Dolby Theatre da release tawki film asi nambada $1 million samag yankhai sangna namki hairi aduga film asina tankhiba senfamna $1 billion ama hena tanki hairi film asi Chris Buck amadi Jennifer Lina direction piduna aduga Peter Dalviso na produce tawduna yamna mai fakna puthokiba film amakhakni film asida maroiba khonjel langliba miyoi khargi maming pallabada Anna gi khonjel da Kristen Bell Elsa gi khonjel da Idina Menzel Olaf ki khonjel da Joe Scott amade Christoph ki khonjel da Jonathan Groff film asi Anna Elsa amade Christoph na Enchanted Forest hariba forest asida satuna Elsa gi mahak ki power adugi horakpham udliba film amakhakni Frozen 2 fare dudi mayam film asi gi wari asi liba hawjaraglage wari asi liba matamda soi khilan ki be yawrba sungak pi haiduna mayam gi mafam da amukka na nolokna ningsingjari film asigi ahanba sin asida udliba asi Anna amadi Elsa na angang oringai matamgi tangkak amakhakni numidangi matamni Elsa amadi Anna makhoi ani Elsa gi eyes ki power adu sizinaduna makhoi ani chanaduna leiri mama mapa sangsilaktuna makhoi ani butumnaba hairami matam asida Anna gi mapa ningthau King Agnar na Elsa amadi Anna da mahakna thaina gi matam amada satluba Enchanted Forest ki maramda wari lirami mafam adudagi north tamna satlaga angakpa makhalgi Enchanted Forest ama leirami mafam adugi magic sing adudi atopa makhalgi magic singa yamna tongalami hariba umang asi yamna powerful oiba spirit singna haibadi mai ising nungsit amadi laibaki oiba spirit singna umang adubu ngaktuna thamlami hariba umang asida North Aldra hariba kangluf ki miyoi sing asina khunda leitaduna leirami mafam asigi miyoi sing asi magic vaide adubu makhoina umang adugi magic sing adu sijinaduna makhoina yamna nungaina mafam aduda leirami makhoigi punsi mahinga atopa mafamgi punsi mahing singa yamna tongalami asigumba manadaba tonganba mayam ama leirabasu mafam adugi miyoi singa Erindel gi miyoi singa marup mapang oina nungsinana leirami masigidamakta ikai khumnaba utpa oina amadi inga sikna santi oina leinabagidamak Elsa gi namapu aduga King Agnar gi namapa oriba King Runyer na mafam aduda dam achauba ama sarami dam adu saba losinbagi celebration tawba satpa adu Elsa gi mapa King Agnar su yaurami mafam aduda mayam adu harau tayamna nungsinana celebration tawrami adubu ikhang khangaudana North Aldra gi miyosing aduna Erindel gi miyosing aduda attack tawroklami masidagi mafam aduda akan malanjao ama thoklami lanfam aduda King Agnar gi mapa King Runyer adu sikhirami amadi umang aduda leiriba spirit sing adu sauraktuna miyam aduda oina onsilaklami madudagi King Agnar su wanthaduna tarami adubu mahakna makeup thoklakpada nungsiraba khonjel ama tarami madudagi mahakpu kanagumba amana kanbirami madudagi umang aduda leiramba spirit sing adu mangkhirami amadi umang adu athaba lechil singna kupsinduna leikhirami madudagi mahak mayumda aduma khalak e haina mahakna asumna wari adu lirami wari edu tabada Anna na mahaki mapabu kanbirakpa miyoi edu mahakna nungsi hain harami aduga Elsa na amuk forest aduda leiramba miyoi sing adu kaidokhrabage haina mapada hanglami maduda mapana forest adu hojik phawba tharaba lechil sing aduna kupsinduna leiri mafam aduda kana amatana sangba ngamde aduga mafam adudagi kana amata su thoklaktri adubu forest adu nongmadi soidana makeup thoklakhini aduna makoi seksinna leigadabani haina haibirami madudagi Elsa gi mapa adu hogatuna satkhirami Elsa na amuk mamada forest adu amuk hana makeup thoklakhidra haina hanglami maduda mamana kana amatana haiba ngamde ata holan khaktana haiba ngamgani haina hairami ata holan haibadi karino haina Anna na hangi maduda mamana mahakna angang oringai matamda mahaki mamana ata holan hariba turial adugi maramda wari mayam ama libi hariba turial asina haukiba thodok khudingmakki maram amadi paukhum loinamak khangi haina haibirami madudagi mamana makhoi anibu turial adugi maramda saithaba isai ama sakpiduna makhoi anibu sumbirami masigi makha tarakpa sin asida muk uliba asina Elsa bu Erindel gi maharani oina hablaba matung sahi ahung gi matungni
एल्सा कोनुंगी बेलकोनी अदुदा महाकी हौखिबा पुंसिगी वारिसिंग अदु निंगसिंगदुना लैरि मतम असदा महाकी मनाय अमा संगलक्तुना एल्साबु कौरमी अदुबु एल्सा महाकना संगे हायना तौबगा महाकना अमुक्ता ताखिद्रबा खोंजेल अमा तारगलमी खोंजेल अदु महाकना महाकी मनाय अदुसु ताबरा हायना हंगलमी अदुबु महाकती तादे हायना हायरक्लमी मदुदगी मखोय मनुंगदा अदुमक चंख्रे सोमदना अमुक एना ओलाफना हिप्तुना लैरिबा मफम अदुदा चंगसिलगी अदुगा मखोय अनि इसै सकमिनदुना अतम चंगलकपगी नुंगाइबा अदु फोंगदोक्लमी क्रिस्टोफ अमदी इस्बेनसु अतम चंगलकपगी हराव नुंगाइबा फोंगदोक्पा अदु मखोय अनिसु यावरमी अमदी एरेंडेलदा लैरिबा मिपुम खुदिंगमक क्वीन एल्सागा लोइनना एरेंडेलगे फ्लैग अदु सिंखतुना मखोयसु हराव नुंगाइबा अदु फोंगदोक्लमी मदुदगी नुमिदांगी मतमनी एना एल्सा क्रिस्टोफ ओलाफ अमदी इस्बेन मखोय पुन्ना का अमदा एक्टिंग तौदुना एक्टिंग सिंग अदुगी ममिंग सिंग अदु हाइबा सानरमी एल्सा की टर्न तारकपा अदुदा एल्सा महाकने एक्टिंग तौरिङै महाकना ममांगदा ताखिबा खोजेल अदु अमुक हन्ना तारक्लमी मदु ताबदगी महाक वार्डे पोथारुरगे हरमलगा महाका अदुदगी थोखिरमी मतम असिदा ओलाफसु इस्बेन तोंगदुना थोखिरमी मदुदगी क्रिस्टोफना मतांग सारे खंदुना महाकना रिंग अमा लौथोक्तुना एनादा प्रपोज तौगे हायना तौरमी अदुबु महाकना वा हाइबा नंगद्रिङै एनाना क्रिस्टोफु गुड नाइट हरमलगा महाक एल्सागी मनाक्ता संखिरमी एना एल्सागी मनाक्ता संगलगी अदुगा महाक करी तौरबगे हायना हंगनी एल्साना महाक करीसु तौदे हायना खुमी मस्ते एनाना महाकना लैखिद्रबा ममागी फी अदु इल्लिबा अदु मंगोंदा करीगुंबा नुंगाइतबा खरा लैबगिनि हायना हायरमी एल्सा महाक असेंबा अदु हाइदोके तौई अदुबु महाकना असेंबा अदु लोसिलमी मदुदगी एनाना थाइना ममाना मखोयबु सुमबदा सक्खिबा इसै अदु महाकना मसेबु कोनसिनबिदुना सक्लमी मदुदगी मखोय अनि अदु तुमथखिरमी अदुबु ngaihak लेरबा मतुंग एल्साना तुमलिङै महाकना ताखिबा खोंजेल अदु अमुक हन्ना महाक तारक्लमी महाक खोंजेल अदु तादनबा हायदुना मनाकोंग अदु मेनसिनदुना होतनै अदुबु खोंजेल अदुदि महाकना अदुमक तारमी मदुदगी महाकना फमुंगदगी हौगलक्तुना इनटु द अननोन हारिबा अवार्ड विनिंग सोंग अछि महाकना सकलमी मदुदगी महाकना महाकि पावर अदुना महाकना सोयबदगी ममांगदा मांगख्रे हायना हायनरेबा स्पिरिट मरी हाइबदी एयर वाटर फायर अमदी आर्ट की स्पिरिट सिंग अदु महाकना मिकअप थोकलमी मदुदगी मतम अदुदा एरेंडेलदा थालंबा मै खुदिंगमक लोइनमक मुदखिरमी सेलंबा इसिंग सिंगसु लेपखिरमी अमदी मफम अदुदा नुंगसित यामना कन्ना सिलमी मयाम असि उरुबदे एल्सा मथंगदि आर्ट की स्पिरिट सोयदना सावरकलगनी खनबदगी महाकना एरेंडेलदा लैरिबा प्रजा मयाम अदु महाकना नुंगदांग अदुदा सिंग मथक अदुदा लैरिबा तंपाक अदुदा काखनबा हारमी मदुदगी मयाम अदु सिंगथक अदुदा लैरिबा तंपाक मसा अदुदा काखतुना मखोय खुदोंग थिबदगी नानथोकलमी मफम अदुदा क्रिस्टोफना मयाम अदुदा फीना चिंगबा चाना थकनबना चिंगबा येलमी मदुदगी एनाना एल्सादा थोकलबा थौदोक असि करिनो हायना हंगलमी मसिदा एल्साना महाकना एनचांटेड फॉरेस्ट अदुगी मैजिक स्पिरिट अदु महाकना मिकअप थोखलुरे हायना हायरमी मदुदगी एनाना करिगिनो हायना हंगबदा एल्साना महाकना तारिबा खोंजेल अदुना थोखनबनी हायना हायरमी खोंजेल अदुना महाकपु कौबगुम तवे महाकना कौरिबा अदु करिगुंबा अफवा अमदि सोयदना ओइरमगनी हायना महाकि थमोइना फावबा ngami हायना हायरमी मतम मसिदा सिंगमाय अदु निगलक्लमी मदु उबदा मयाम अदु फाखलमी अदुबु निगलिबा अदु मफम अदुदा द्रो सिंग अदु लाकपगी मिनिक पोरमी मफम अदुदा ग्रांडफावी हारिबा अहल ओरबा ममांगी फार्टा एनाबु एल्सागी पवारना सोखनबदगी कनबिखिबा ट्रोल अदु एल्सा अमदी एनागी मनाक्ता संगसिलक्लमी अदुगा एल्सादा महाकना मैजिकल स्पिरिट सिंग अदु सावहल्ले हायना हारमी मतम असदा एनाना मखोयना हौजिक फावबा सावरिबा असि करिगिनो एरेंडेलगा मखोयगा करी मरी लैनबगे हायना ट्रोल अदुदा हंगलमी मदुदा ट्रोल अदुना महाकि मैजिक अदु सिजिनदुना महाकना मखोय अनिदा हायरमी हौखिबदा थोखिबा थौदोकसिंग असिदा मयामना खंगदबा अरानबा खरा लैरे अरानबा असि सुमथोक्त्रबा मखैदि एरेंडेल खुदोंग थिबा तागनि अदुगा मसिगी मखा ताबा एरेंडेलगी फ्यूचर दि महाकना उबा ngamdre हायना हायरमी मदुदगी महाकना मखा तारगी अखोयना फ्यूचर उबा ngamdrabadi अखोयना हौजिक तौगदबा थबक्ति अचुम्बा थबक अदु तौदुना अचुम्बा असेंबा अदु पुथोकदबनी हायना हायरमी मसि ताबदे एल्साना अचुम्बा थबक हायरगदि मैजिकल स्पिरिट सिंग अदु महाकना मुखना मेकअप थोखनबनी अदुना महाकना तारिबा खोंजेल अदु महाकना एनचांटेड फॉरेस्ट चतुना मसक खंगदोकपनी हायना खलमी मदुदगी महाकना क्रिस्टोफता महाके गाड़ी अमदि स्पेन अदु महाकना मुक्ता वाइबा यागद्रा हायना हंगलगी मतम असिदा एनाना महाक मतोमता चटपा यारो मखोय पुन्ना चटमिनगदबनी हायना हारमी एनाना हारिबा वादु एल्साना यारमदे अदुबु एनाना तक्सिनबदगी महाक एना अमदि क्रिस्टोफा चटमिनबा अदु यारमी मदुदगी मखोयना एरेंडेलबु ग्रांडपाबीगी मखुता सिनरमलगा मखोय क्रिस्टोफके वेगन अदु तोंगदुना मखोय एनचांटेड फॉरेस्ट तमना लाक्लमी
ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯖꯔꯅꯤ ꯑꯗꯨꯗ ꯑꯣꯂꯥꯐꯅ ꯋꯥ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃ ꯉꯥꯡꯗꯨꯅ ꯖꯔꯅꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯍꯦꯟꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯕ ꯖꯔꯅꯤ ꯑꯃ ꯑꯣꯏꯍꯜꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯈꯣꯏꯅ ꯑꯁꯨꯝ ꯂꯥꯛꯄꯅ ꯑꯦꯜꯁꯥ ꯑꯃꯗꯤ ꯑꯣꯂꯥꯐ ꯇꯨꯝꯊꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯑꯦꯅꯥ ꯑꯃꯗꯤ ꯀ꯭ꯔꯤꯁꯇꯣꯐꯁꯨ ꯋꯥꯔꯤ ꯑꯁꯨꯝ ꯁꯥꯗꯨꯅ ꯂꯥꯛꯂꯝꯕꯗꯒꯤ ꯑꯦꯜꯁꯥꯅ ꯃꯍꯥꯛꯅ ꯈꯣꯟꯖꯦꯜ ꯑꯗꯨ ꯑꯃꯨꯛ ꯇꯥꯔꯛꯄꯗꯒꯤ ꯃꯍꯥꯛ ꯀꯨꯝꯊꯔꯛꯇꯨꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯊꯥꯔꯕ ꯂꯩꯆꯤꯜꯅ ꯀꯨꯞꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯤꯕ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨ ꯃꯈꯣꯏꯅ ꯎꯔꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯈꯣꯏꯅ ꯂꯩꯆꯤꯜꯒꯤ ꯋꯥꯜ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯆꯪꯁꯤꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯂꯦꯞꯇꯨꯅ ꯌꯦꯡꯂꯝꯃꯤ꯫ ꯀ꯭ꯔꯤꯁꯇꯣꯐꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯆꯪꯒꯦ ꯇꯧꯏ ꯑꯗꯨꯕꯨ ꯋꯥꯜ ꯑꯗꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯆꯪꯕ ꯌꯥꯍꯜꯂꯝꯗꯦ꯫ ꯑꯣꯂꯥꯐꯁꯨ ꯆꯪꯉꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯋꯥꯜ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯊꯛꯇꯣꯛꯇꯨꯅ ꯄꯥꯏꯊꯣꯔꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯇꯧ ꯑꯗꯨꯗ ꯑꯣꯂꯥꯐ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯕ ꯑꯃ ꯌꯥꯎꯗꯨꯅ ꯍꯟꯖꯤꯟ ꯍꯟꯖꯤꯟ ꯆꯪꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯍꯟꯖꯤꯟ ꯋꯥꯜ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯊꯛꯇꯣꯛꯍꯟꯕ ꯁꯥꯟꯅꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯑꯦꯜꯁꯥ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯆꯪꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯋꯥꯜ ꯑꯗꯨ ꯃꯍꯥꯛꯅ ꯊꯦꯡꯕꯗ ꯋꯥꯜ ꯑꯗꯨ ꯃꯥꯡꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯈꯣꯏ ꯃꯔꯤ ꯑꯁꯨꯝ ꯆꯪꯂꯛꯄꯗ ꯈꯪꯍꯧꯗꯕ ꯅꯨꯡꯁꯤꯠ ꯑꯃꯅ ꯃꯈꯣꯏꯕꯨ ꯐꯣꯔꯦꯁ ꯑꯗꯨꯗ ꯏꯟꯁꯤꯜꯂꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯋꯥꯜ ꯑꯗꯨ ꯑꯃꯨꯛ ꯈꯥꯖꯤꯟꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯑꯦꯜꯁꯥꯒꯤ ꯃꯦꯖꯤꯛ ꯑꯗꯨ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯕꯗꯁꯨ ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯋꯥꯜ ꯑꯗꯨꯗ ꯆꯪꯗ꯭ꯔꯦ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯈꯣꯏ ꯐꯣꯔꯦꯁ ꯑꯗꯨꯗ ꯂꯣꯛ ꯇꯧꯁꯤꯟꯈ꯭ꯔꯦ, ꯃꯈꯣꯏ ꯊꯣꯛꯄ ꯌꯥꯔꯔꯣꯏ ꯍꯥꯏꯕ ꯈꯪꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯈꯣꯏꯅ ꯂꯩꯊꯣꯔꯛꯄꯗ ꯎꯃꯪ ꯑꯗꯨꯒꯤ ꯎꯐꯥꯜ ꯋꯥꯐꯥꯜꯁꯤꯡ ꯑꯃꯗꯤ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯒꯤ ꯐꯖꯕ ꯑꯗꯨ ꯎꯔꯨꯕꯗ ꯃꯈꯣꯏ ꯉꯥꯏꯍꯥꯛꯇꯤ ꯉꯥꯎꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯈꯣꯏꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯃꯥꯡꯗ ꯑꯦꯜꯁꯥꯒꯤ ꯃꯄꯥꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯕ ꯗꯥꯝ ꯑꯗꯨ ꯍꯧꯖꯤꯛ ꯐꯥꯎꯕ ꯐꯤꯕꯝ ꯀꯥꯏꯗꯅ ꯂꯩꯕ ꯑꯗꯨ ꯎꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯑꯦꯅꯥ ꯀ꯭ꯔꯤꯁꯇꯣꯐꯀ ꯋꯥꯔꯤ ꯁꯥꯟꯅꯔꯝꯕꯗꯒꯤ ꯃꯍꯥꯛ ꯑꯦꯜꯁꯥꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯆꯠꯀꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯍꯥꯛ ꯑꯦꯜꯁꯥꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯂꯥꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯑꯦꯅꯥ ꯑꯦꯜꯁꯥꯒ ꯑꯃꯨꯛ ꯊꯦꯡꯅꯔꯦ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯑꯣꯂꯥꯐꯇꯤ ꯂꯩꯔꯝꯗꯦ꯫ ꯁꯣꯝꯗꯅ ꯑꯣꯂꯥꯐ, ꯑꯦꯜꯁꯥ ꯑꯃꯗꯤ ꯑꯦꯅꯥ ꯃꯈꯣꯏ ꯑꯅꯤ ꯀꯧꯗꯨꯅ ꯂꯥꯛꯂꯤ꯫ ꯃꯍꯥꯛꯅ ꯑꯦꯅꯥ ꯑꯃꯨꯛ ꯀꯧꯏ, ꯑꯦꯜꯁꯥ ꯑꯃꯨꯛ ꯀꯧꯏ, ꯁ꯭ꯄꯦꯟ ꯑꯃꯨꯛ ꯀꯧꯏ ꯑꯗꯨꯒ ꯁꯨꯃꯟꯊꯥ ꯍꯥꯏꯅ ꯑꯃꯨꯛ ꯀꯧꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗ ꯃꯍꯥꯛꯅ ꯁꯃꯟꯊꯥ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯗꯣꯛꯈ꯭ꯔꯤꯕ ꯑꯁꯤ ꯀꯔꯤ ꯋꯥꯈꯜꯗꯒꯤꯅꯣ? ꯁꯃꯟꯊꯥ ꯍꯥꯏꯔꯤꯁꯦ ꯈꯪꯕ ꯐꯥꯎꯕ ꯈꯪꯗꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯑꯣꯂꯥꯐ ꯃꯍꯥꯛ ꯃꯇꯣꯝꯇ ꯄꯪꯅꯣꯛꯇ ꯅꯣꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯎꯅꯥ ꯃꯄꯩ ꯑꯃ ꯂꯩꯔꯤꯕ ꯑꯗꯨꯗ ꯆꯣꯡꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯐꯝꯊꯩ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ ꯎꯅꯥꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯅꯨꯡꯁꯤꯠꯅ ꯄꯥꯏꯈꯠꯇꯨꯅ ꯃꯍꯥꯛ ꯑꯃꯨꯛ ꯂꯦꯞꯈꯠꯂꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨ ꯎꯕꯗ ꯑꯣꯂꯥꯐ ꯏꯉꯛ ꯉꯛꯅ ꯍꯧꯒꯠꯇꯨꯅ ꯂꯥꯛꯏ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯎꯅꯥ ꯆꯕꯨꯟ ꯑꯃ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯊꯛꯇ ꯑꯃꯨꯛ ꯇꯥꯔꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨ ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯁꯥ ꯃꯇꯣꯝꯇ ꯅꯣꯔꯃꯦꯜꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯈꯟꯖꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯅꯤꯡꯗ ꯑꯃꯨꯛ ꯃꯩ ꯑꯃ ꯑꯃꯨꯛ ꯏꯟꯅꯔꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯊꯣꯛꯂꯤꯕ ꯊꯧꯗꯣꯛꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯑꯣꯂꯥꯐꯅ ꯃꯍꯥꯛꯅ ꯑꯍꯜ ꯑꯣꯏꯔꯛꯂꯕ ꯀꯥꯟꯗ ꯒ꯭ꯌꯥꯟ ꯂꯣꯏꯅ ꯇꯥꯔꯛꯀꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯈꯜꯂꯝꯃꯤ꯫ ꯑꯁꯨꯝꯅ ꯏꯁꯩ ꯑꯃ ꯁꯛꯇꯨꯅ ꯃꯍꯥꯛ ꯑꯁꯨꯝ ꯂꯥꯛꯏ꯫ ꯐꯤꯂꯝ ꯑꯁꯤꯗ ꯑꯣꯂꯥꯐꯀꯤ ꯃꯇꯧꯁꯤꯡ ꯑꯁꯤ ꯌꯥꯝꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯕ ꯑꯃꯗꯤ ꯅꯣꯛꯅꯤꯡꯕ ꯁꯤꯟ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃ ꯌꯥꯎꯔꯤ꯫ ꯃꯌꯥꯝꯅ ꯐꯤꯂꯝ ꯑꯁꯤ ꯑꯃꯨꯛꯇꯪ ꯌꯦꯡꯕꯤꯔꯒꯗꯤ ꯁꯣꯏꯗꯅꯃꯛꯀꯤ ꯈꯪꯕꯤꯒꯅꯤ꯫ ꯃꯍꯥꯛꯅ ꯑꯁꯨꯝ ꯂꯥꯛꯄꯅ ꯃꯍꯥꯛꯅ ꯏꯁꯤꯡ ꯂꯩꯕ ꯀꯣꯝ ꯃꯆꯥ ꯑꯃꯗ ꯃꯍꯥꯛꯅ ꯋꯥꯇꯔ ꯁ꯭ꯄꯤꯔꯤꯠ ꯑꯗꯨ ꯊꯦꯡꯅꯕꯗꯒꯤ ꯃꯍꯥꯛ ꯈꯪꯗꯨꯅ ꯆꯦꯜꯂꯛꯄꯗ ꯑꯆꯧꯕ ꯈꯣꯡꯒꯨꯜ ꯑꯃꯗ ꯃꯍꯥꯛ ꯇꯥꯁꯤꯜꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯑꯃꯨꯛ ꯍꯧꯒꯠꯇꯨꯅ ꯂꯥꯛꯄꯗ ꯃꯍꯥꯛꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯠ ꯃꯄꯤ ꯇꯣꯔꯅꯦꯗꯣ ꯑꯃ ꯊꯦꯡꯅꯕꯗꯒꯤ ꯃꯍꯥꯛ ꯅꯨꯡꯁꯤꯠ ꯑꯗꯨꯅ ꯍꯨꯝꯗꯨꯅ ꯄꯨꯔꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯠ ꯑꯗꯨ ꯑꯦꯅꯥ ꯑꯃꯗꯤ ꯑꯦꯜꯁꯥ ꯈꯣꯏꯅ ꯂꯩꯔꯤꯕ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨ ꯌꯧꯁꯤꯜꯂꯛꯏ ꯑꯗꯨꯒ ꯃꯈꯣꯏ ꯃꯔꯤꯁꯨ ꯍꯨꯝꯗꯨꯅ ꯄꯨꯈꯠꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯠ ꯑꯗꯨꯅ ꯑꯦꯅꯥ, ꯀ꯭ꯔꯤꯁꯇꯣꯐ, ꯑꯣꯂꯥꯐ ꯑꯃꯗꯤ ꯁ꯭ꯄꯦꯟꯕꯨ ꯊꯥꯗꯣꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯑꯦꯜꯁꯥꯕꯨ ꯐꯥꯖꯤꯟꯗꯨꯅ ꯊꯝꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯑꯦꯜꯁꯥ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯄꯋꯥꯔ ꯑꯗꯨ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯗꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯠ ꯑꯗꯨꯕꯨ ꯉꯥꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯑꯉꯛꯄ ꯃꯇꯧꯅꯤ, ꯅꯨꯡꯁꯤꯠ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯅꯨꯡꯗ ꯍꯧꯈꯤꯕ ꯊꯧꯗꯣꯛꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯃꯃꯤ ꯇꯥꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯑꯦꯜꯁꯥꯅ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯄꯋꯥꯔ ꯑꯗꯨ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯗꯨꯅ ꯎꯪꯂꯤꯕ ꯅꯨꯡꯁꯤꯠ ꯑꯗꯨ ꯂꯦꯞꯍꯜꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯅꯨꯡꯁꯤꯠ ꯑꯗꯨ ꯍꯦꯛ ꯐꯈꯤꯕꯒ ꯍꯧꯈꯤꯕꯒꯤ ꯊꯧꯗꯣꯛꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯒꯤ ꯑꯥꯏꯁꯀꯤ ꯃꯨꯔꯇꯤ ꯈꯔ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯎꯕ ꯐꯪꯉꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯑꯣꯂꯥꯐꯅ ꯍꯥꯏꯈꯤꯕ ꯊꯤꯑꯣꯔꯤ ꯑꯗꯨ ꯑꯦꯅꯥꯅ ꯀꯔꯤ ꯍꯥꯏꯕꯅꯣ ꯍꯥꯏꯅ ꯍꯪꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯑꯣꯂꯥꯐꯅ ꯏꯁꯤꯡ ꯑꯁꯤ ꯍꯧꯈꯤꯕ ꯃꯦꯃꯣꯔꯤ ꯁ꯭ꯇꯣꯔ ꯇꯧꯕ ꯉꯝꯃꯤ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ꯫ ꯑꯁꯨꯝꯅ ꯋꯥꯔꯤ ꯁꯥꯟꯅꯔꯤꯉꯩ ꯃꯈꯣꯏꯅ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯄꯥ ꯀꯤꯡ ꯑꯒꯅꯥꯔꯅ ꯑꯉꯥꯡ ꯑꯣꯏꯔꯤꯉꯩ ꯀꯅꯥꯒꯨꯝꯕꯤ ꯑꯃꯅ ꯀꯟꯕꯤꯈꯤꯕꯒꯤ ꯃꯨꯔꯇꯤ ꯑꯗꯨ ꯎꯔꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯈꯣꯏꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯆꯪꯁꯤꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯃꯨꯔꯇꯤ ꯑꯗꯨꯗ ꯌꯦꯡꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯈꯣꯏꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯀꯅꯥꯒꯨꯝꯕ ꯈꯔ ꯂꯩꯕꯒꯤ ꯁꯅꯤꯜ ꯑꯃ ꯐꯪꯂꯝꯃꯤ꯫ ꯑꯦꯅꯥꯅ ꯃꯍꯥꯛꯅ ꯄꯥꯏꯔꯤꯕ ꯊꯥꯡ ꯑꯗꯨꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯣꯡꯁꯣꯡ ꯑꯗꯨ ꯍꯥꯏꯗꯣꯛꯄꯗ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯅꯣꯔꯊ ꯑꯜꯗ꯭ꯔꯥꯒꯤ ꯃꯤꯑꯣꯏꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯊꯣꯔꯛꯇꯨꯅ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯈꯨꯠꯂꯥꯏꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯊꯥꯗꯣꯛꯎ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ꯫ ꯅꯥꯀꯜ ꯑꯃꯗꯒꯤ ꯑꯃꯨꯛ ꯑꯦꯔꯤꯟꯗꯦꯜꯒꯤ ꯂꯥꯟꯃꯤ ꯈꯔ ꯊꯣꯛꯂꯛꯇꯨꯅ ꯃꯈꯣꯏ ꯃꯁꯦꯜ ꯑꯃꯨꯛ ꯉꯪꯈꯠꯅꯔꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯑꯦꯅꯥꯅ ꯄꯥꯏꯔꯤꯕ ꯊꯥꯡ ꯑꯗꯨ ꯅꯥꯀꯜ ꯑꯅꯤꯃꯛꯇꯒꯤ ꯃꯨꯟꯒꯦ ꯍꯥꯏꯅ ꯆꯦꯟꯁꯤꯜꯂꯛꯄꯗ ꯑꯦꯜꯁꯥꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯒꯤ ꯂꯩꯃꯥꯏ ꯑꯗꯨ ꯑꯥꯏꯁ ꯑꯣꯜꯍꯟꯗꯨꯅ ꯃꯈꯣꯏꯕꯨ ꯏꯟꯊꯣꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯁꯤꯗꯒꯤ ꯑꯣꯂꯥꯐ ꯊꯣꯛꯂꯛꯇꯨꯅ ꯑꯦꯅꯥ ꯑꯃꯗꯤ ꯑꯦꯜꯁꯥ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯍꯧꯈꯤꯕ ꯋꯥꯔꯤꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯃꯐꯝ ꯑꯅꯤꯃꯛꯀꯤ ꯃꯤꯑꯣꯏꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯗ ꯂꯤꯗꯨꯅ ꯈꯪꯍꯜꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯑꯦꯅꯥ ꯑꯃꯗꯤ ꯑꯦꯜꯁꯥꯅ ꯂꯦꯐꯇꯅꯦꯟ ꯃꯥꯇꯤꯌꯥꯁꯀ ꯈꯪꯅꯔꯝꯃꯤ ꯑꯃꯗꯤ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯃꯥ ꯃꯄꯥ ꯑꯗꯨ ꯁꯤꯈ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯅ ꯇꯝꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯑꯦꯜꯁꯥꯅ ꯅꯣꯔꯊ ꯑꯜꯗ꯭ꯔꯥꯒꯤ ꯃꯤꯑꯣꯏꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯃꯥꯡꯗ ꯊꯣꯛꯂꯛꯇꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯅ ꯐꯣꯔꯦꯁ ꯑꯁꯤꯕꯨ ꯐ꯭ꯔꯤ ꯑꯣꯏꯍꯟꯕ ꯉꯝꯒꯅꯤ, ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯑꯃꯅ ꯀꯧꯕꯗꯒꯤ ꯃꯍꯥꯛ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯂꯥꯛꯄꯅꯤ, ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯃꯇꯦꯡ ꯄꯥꯡꯉꯨ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯇꯝ ꯑꯗꯨꯗ ꯃꯤꯑꯣꯏꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯅ ꯃꯈꯣꯏꯗꯤ ꯀꯅꯥꯕꯨꯁꯨ ꯊꯥꯖꯗꯦ, ꯃꯈꯣꯏꯅ ꯊꯥꯖꯕꯗꯤ ꯅꯦꯆꯔ ꯈꯛꯇꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ꯫ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯅꯔꯤꯉꯩ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯍꯧꯔꯤꯕ ꯎꯄꯥꯜ ꯋꯥꯄꯥꯜꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯃꯩ ꯆꯥꯛꯈꯠꯂꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯌꯥꯝ ꯑꯗꯨ ꯀꯥꯏꯗꯨꯅ ꯆꯦꯟꯅꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯐꯥꯌꯔ ꯁ꯭ꯄꯤꯔꯤꯠ ꯑꯗꯨꯅ ꯀꯣꯏꯆꯦꯟ ꯆꯦꯟꯗꯨꯅ ꯃꯩ ꯆꯥꯛꯍꯜꯂꯝꯃꯤ꯫
एल्साना आइस काप्तुना फायर स्पिरिट अदुबु तानरमी एनाना एल्साबु खामलम्मी अदुबु एल्साना तारमदे मतम अदुर क्रिस्टोफ लाक्तुना एनाबु पुखतुना चेनख्रे अदुगा एल्साना फायर स्पिरिट अदुबु तानबा लेपलमदे मदुदगी एल्साना फायर स्पिरिट अदुगा यानादुना मई अदु मुतखिरमी मतम अदुरे एल्साना खोंजेल अदु अमुक तारकलमी खोंजेल अदु फायर स्पिरिट अदुना सु तारमी मदुदगी फायर स्पिरिट अदुना नॉर्थ तमना सद्दु हाइबगी सिग्नल अमा पिरमी मतम अदुरे एना लाक्तुना एल्साबु नुंगसिना कोनसिलमी अदुगा एल्साबु सेक्सिनदे हाइना सेरमी एल्साना ममागी स्कार्फ अदु लौथोकपिदुना एनादा इनसिनबिरमे स्कार्फ अदु उबदा नॉर्थ अल्द्रागी अहन ओइरबि नुपी अदुना स्कार्फ अदु कदाइदगिनो हाइना हंगलगी स्कार्फ अदुदि थाइनगी नॉर्थ अल्द्रागी मियोसिंग खक्तना सिजनबा स्कार्फनी हाइना हाइरमी मदुदगी मखोइना एनागी ममा आइदुना असि नॉर्थ अल्द्रा नुपी अमनी मखोइगी ममाना मपाबु कनबिरखिबनी हाइबसि मखोइना खंगलमी मदु ताबदा मफम अदुदा लैरिबा मियोसिंग अदु हरावरमी एल्सानासु महागना उमंग असिबु अमुक हन्ना फ्री ओहेनगनी अदुगा एरेंडेलबसु हानगी मतौगुम अमुक हंजिनहनगनी हाइना महागना वासक्तुना हाइरमी मफम अदुदा क्रिस्टोफना राइडरगा खंगनरमी एल्साना महाग खोंजिल अदु अमुक तारगी महाग मफम अदुदा चटलगे हाइना हाइरमी अदुबु नॉर्थ अल्द्रागी मियोसिंग अदुना मफम असि नुंगदांगी मतमददि आर्ट जाइन अचौबा मयाम अमा लै अदुना मथंगी अयुक्ता चटलो हाइबदगी मखोय नुमिदांगदुमा मखोय मफम अदुदा लेलमी ओलाफसु आंगांसिंग अदुगा मफम अदुदा महाकसु यामना हराव नुंगाइना सानरमी क्रिस्टोफ अमदि राइडरसु मथंगी अयुक्ता एनादा प्रपोज तौनबनी हाइदुना मखोय अनिसु प्लान सिलमी एल्साना इल्लिवा स्कार्फ अदुदा येक्लिवा लाइसिंग अदुगी अर्थ अदु हनिमराना हंदोक्तुना एल्सादा ताक्लमी मदुदा येक्लिवा लाई मरी अदु फॉरेस्ट अदुगी स्पिरिट मरी अदुगी लाइनी अदुगा मयाइदा येक्लिवा असना मंगा सुबा स्पिरिट अदुगिनी हाइना हाइरमी हौजिक फावबुदि मंगा सुबा स्पिरिट अदु करिनो हाइबा खंगद्रि अदुबु मियामना हाइनबगी मतुंग इन्ना मंगा सुबा स्पिरिट असिना नेचर अमदि मियोइबसिंग असि समदाइनदुना इंगना सिगना पालहनगदौरिबनी हाइना महांगना एल्सादा ताक्लमी मदुदगी मखोइना नुंगदांग अदुदा आर्ट जाइनसिंग लाक्पा अदु मखोइना उरमी एल्साना आर्ट जाइनसिंग अदुगी मतुंग इनागे हाइना तौरमी अदुबु एना लाक्तुना खामलमी मतम असिदा एल्सा चटख्रे एनाना ओलाफता क्रिस्टोफती कदाइदा चटख्रबगी हाइना हंगी ओलाफना क्रिस्टोफती राइडर हाइरिबा नुपा अदुगा रेंडियर सिंग अदुगा चटख्रे हाइना हाइरमी एनाना असेंगबगी चटख्रबरा हाइना हंगी ओलाफना असेंगबनी नुपा हाइबा जासे तंबा ngamba नते हाइना हाइरमी मदुदगी नोंग ngalakle somdana क्रिस्टोफ अमदि राइडर रेंडियर मयाम अदुगा एनादा प्रपोज तौनबनी हाइदुना सेम सारमी मतम अदुदा नुपी अमा मखोइगे मनाक्ता चंगसिलक्पा अदुदा क्रिस्टोफना लई नुंग साइखतुना एनादा प्रपोज तौरमी अदुबु लाक्लेबा नुपी अदु एना ओइरमद्रे नॉर्थ अर्डागी अहल ओइरबि नुपी येलेन अदु ओइदुना लेरमले मदुदगी नुपी अदुना एना अमदि एल्सा मखोइ मफम अदु थादोक्तुना नॉर्थ तमना चटख्रे हाइन हारगलमी मदुदगी क्रिस्टोफ मथ्वाइ नुंगाइतुना स्पेनगा मफम अदुदा इसै अमा सक्तुना लेरमी एल्सा अमदि एना मखोइ एल्साना ताखिबा मखोल अदु सादुना मखोइ असुम लाक्लमी असुम लाक्पदा मखोइना मखोइगी ममा मपाना तोंखिबा जहाज अदु मफम अदु तादुना लेरंबा अदु मखोइना उरमी मखोइना जहाज अदुगी मनुंगदा चंगसिलगी जहाज अदु मफम अदुदा करमना यौरक्लिबनो हाइबदु मखोइ ग्यान तारमदे दाग सिगी इथक इपोमना चेंसिलक्पा ओइरंबसु याय हाइना मखोइना खलमी मदुदगी एनाना एरेंडेलगी जहाज खुदिंगमक इसिंग चंगदबा कंपार्टमेंट अमा यावी हाइबदु निंगसिंगलक्लमी मदुदगी मखोइना कंपार्टमेंट अदु थिरमी अदुगा मखोइना मफम अदुदगी ममाना थमलंबा मेफ अमा थेंगनरमी मदुदा ममाना करिगुंबा खरा इरंबा अदु मखोइना पारमी मैजिक अदुगी हौरकफम ओइदबा तुरियल अदु फंगले हाइबदी एल्सागी मैजिक की अदुगी हौरकफम अदु खंगले अदुबु मखोइ मफम खंगतना मांगले हाइना हाइरमी मेप अदु हांगदोक्तुना येंबदा मेफ अदु अताहोलन हारिबा मफम अदु यौना चटनबगी मेफनी हाइबा मखोइना खंगलमी मदुदगी एल्साना मफम अदुदा लैरिबा इसिंग मनिलसिंग अदु खोमजिनदुना येंबदा महाकी ममाका मपागा अदु सिखिबगी मवोंग अदु महाकना खंगलक्लमी ममागा मपागा अदु महाकी मैजिक के सोर्स अदु थीबा चटपदा सिखिबनी महाकना मरम ओइरगा सिखिबनी खल्लुबदा एल्सा कप्तुना मपानदा चेंथोरगी एनाना एल्साबु थेमजिनबिरमी महाकी मैजिक असी मखोइगी ममाना पुक्सेल सेंगना मिनुंग सिगा लोइनना मखोइगी येकनबा ओइरिबा मखोइगी मपाबु कनबिरकपगी गिफ्ट अमनी हाइना हाइरमी नहाकना फॉरेस्ट असिबु सोइदना कनबा ngमगनी आइना नहाकपु थाजै हाइना थेमजिनबिरमी मतम असिदा एल्साना महाकपु ngहानदगी कौरिबा असि अताहोलांदगी फिफ्थ स्पिरिट अदुना कौबा सोइदना ओइगनी महाक अताहोलांदा चटकनी हाइना हाइरमी मतम असिदा एनाना महाक मतोमता चटपा यारोइ चटमिन्नगदबनी हाइना हाइरमी मदुदगी एल्साना याररोइ खंगबदगी आइस की ही अमा सादुना एना अमदि ओलाफु मफम अदुदगी इंथखिरमी अदुगा महाक अताहोलांदा चटके हाइना खलमी
ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯑꯦꯅꯥ ꯑꯃꯗꯤ ꯑꯣꯂꯥꯐ ꯇꯨꯔꯦꯜ ꯑꯃꯗ ꯇꯥꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯇꯨꯔꯦꯜ ꯑꯗꯨꯗ ꯑꯥꯔꯠ ꯖꯥꯏꯟ ꯑꯆꯧꯕ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃ ꯇꯨꯝꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯤꯕ ꯑꯗꯨ ꯃꯈꯣꯏꯅ ꯎꯔꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯈꯣꯏ ꯁꯨꯔꯨꯡ ꯑꯃꯗ ꯑꯃꯨꯛ ꯇꯥꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯃꯈꯣꯏ ꯑꯅꯤ ꯑꯃꯨꯛ ꯂꯥꯛꯂꯝꯃꯤ ꯁꯣꯝꯗꯅ ꯑꯦꯜꯁꯥ ꯄꯥꯛ ꯆꯥꯎꯔꯕ ꯁꯃꯨꯗ꯭ꯔꯒꯤ ꯏꯄꯥꯛ ꯑꯗꯨ ꯂꯥꯟꯗꯨꯅ ꯃꯍꯥꯛ ꯑꯇꯥꯍꯣꯂꯥꯟ ꯇꯝꯅ ꯆꯠꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯏꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯒꯤ ꯏꯊꯛ ꯏꯄꯣꯝ ꯀꯟꯃꯟꯕꯅ ꯃꯍꯥꯛ ꯉꯝꯂꯝꯗꯦ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯍꯥꯛꯅ ꯌꯥꯝꯅ ꯀꯟꯅ ꯍꯣꯠꯅꯗꯨꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨ ꯂꯥꯟꯊꯣꯛꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯋꯥꯇꯔ ꯁ꯭ꯄꯤꯔꯤꯠ ꯑꯗꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯊꯤꯡꯂꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯑꯦꯜꯁꯥꯅ ꯍꯩꯅ ꯁꯤꯡꯅ ꯋꯥꯇꯔ ꯁ꯭ꯄꯤꯔꯤꯠ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯍꯥꯛꯅ ꯐꯥꯗꯨꯅ ꯁꯒꯣꯜ ꯑꯃꯒꯤ ꯁꯛꯇꯝ ꯑꯣꯏꯔꯤꯕ ꯋꯥꯇꯔ ꯁ꯭ꯄꯤꯔꯤꯠ ꯑꯗꯨ ꯃꯍꯥꯛꯅ ꯇꯣꯡꯗꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯅ ꯑꯇꯥꯍꯣꯂꯥꯟ ꯇꯝꯅ ꯂꯥꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯦꯜꯁꯥ ꯑꯇꯥꯍꯣꯂꯥꯟ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯅꯨꯡꯗ ꯆꯪꯁꯤꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯅ ꯍꯧꯈꯤꯕ ꯊꯧꯗꯣꯛꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯃꯍꯥꯛꯅ ꯎꯔꯝꯃꯤ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯃꯥꯅ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯄꯥꯕꯨ ꯀꯟꯕꯤꯔꯛꯈꯤꯕ ꯑꯗꯨꯁꯨ ꯃꯍꯥꯛꯅ ꯎꯔꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯄꯨ ꯀꯤꯡ ꯔꯨꯅꯤꯌꯔꯅ ꯅꯣꯔꯠ ꯑꯜꯗ꯭ꯔꯥꯒꯤ ꯃꯤꯑꯣꯏꯁꯤꯡ ꯑꯁꯤ ꯃꯦꯖꯤꯛ ꯐꯣꯂꯣ ꯇꯧꯗꯨꯅ ꯆꯠꯄ ꯃꯤꯑꯣꯏꯁꯤꯡꯅꯤ ꯑꯗꯨꯅ ꯃꯈꯣꯏ ꯑꯁꯤ ꯊꯥꯖꯕ ꯌꯥꯕ ꯅꯠꯇꯦ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯕꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯃꯍꯥꯛꯅ ꯇꯥꯔꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯍꯥꯛꯅ ꯗꯥꯝ ꯑꯗꯨ ꯁꯥꯟꯇꯤ ꯄꯨꯔꯛꯅꯕ ꯁꯥꯕ ꯅꯠꯇꯦ ꯗꯥꯝ ꯑꯗꯨ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯀꯥꯟꯅꯅꯕ ꯁꯥꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯁꯨ ꯈꯪꯂꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯐꯝ ꯑꯃꯗ ꯑꯃꯨꯛ ꯆꯣꯡꯊꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯃꯍꯥꯛ ꯀꯨꯝꯊꯔꯛꯄꯗ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯁꯥꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯑꯥꯏꯁ ꯑꯣꯟꯁꯤꯜꯂꯛꯂꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯄꯨ ꯀꯤꯡ ꯔꯨꯅꯤꯌꯔ ꯑꯗꯨꯒ ꯐꯣꯔꯦꯁ ꯑꯗꯨꯒꯤ ꯂꯤꯗꯔ ꯑꯗꯨꯒ ꯋꯥꯔꯤ ꯁꯥꯅꯕ ꯑꯗꯨ ꯃꯍꯥꯛꯅ ꯎꯔꯝꯃꯤ ꯂꯤꯗꯔ ꯑꯗꯨꯅ ꯗꯥꯝ ꯑꯗꯨ ꯁꯥꯖꯤꯟꯕꯗꯒꯤ ꯐꯣꯔꯦꯁ ꯑꯗꯨꯗ ꯑꯋꯥꯕ ꯑꯃ ꯑꯣꯏꯔꯦ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗ ꯀꯤꯡ ꯔꯨꯅꯤꯌꯔꯅ ꯂꯤꯗꯔ ꯑꯗꯨꯅ ꯂꯥꯏ ꯈꯨꯔꯨꯝꯂꯤꯉꯩ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯊꯥꯡ ꯑꯗꯨ ꯄꯨꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯃꯉꯛ ꯀꯛꯇꯨꯅ ꯍꯥꯠꯄ ꯑꯗꯨ ꯑꯦꯜꯁꯥꯅ ꯎꯔꯝꯃꯤ ꯃꯇꯝ ꯑꯁꯤꯗ ꯑꯦꯜꯁꯥꯒꯤ ꯃꯁꯥ ꯑꯗꯨ ꯑꯥꯏꯁ ꯂꯣꯏꯅꯃꯛ ꯑꯣꯟꯁꯤꯟꯈꯤꯔꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯍꯥꯛꯅ ꯁꯤꯒꯅꯦꯜ ꯑꯃ ꯀꯥꯞꯈꯠꯇꯨꯅ ꯊꯥꯈꯤꯔꯝꯃꯤ ꯃꯍꯥꯛꯅ ꯎꯔꯤꯕꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯃꯍꯥꯛꯅ ꯊꯥꯔꯛꯂꯤꯕ ꯁꯤꯒꯅꯦꯜ ꯑꯗꯨꯅ ꯑꯦꯅꯥꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯄꯥꯏꯔꯛꯇꯨꯅ ꯑꯦꯅꯥꯁꯨ ꯑꯁꯦꯡꯕ ꯑꯆꯨꯝꯕ ꯑꯗꯨ ꯈꯪꯂꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯑꯦꯅꯥꯅ ꯗꯥꯝ ꯑꯗꯨ ꯊꯨꯒꯥꯏꯔꯒꯦ ꯍꯥꯏꯅ ꯈꯜꯂꯛꯂꯝꯃꯤ ꯃꯇꯝ ꯑꯗꯨꯗ ꯑꯣꯂꯥꯐꯅ ꯗꯥꯝ ꯑꯗꯨ ꯊꯨꯒꯥꯏꯔꯕꯗꯤ ꯑꯦꯔꯤꯟꯗꯦꯜ ꯁꯣꯛꯂꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯃꯁꯤꯗ ꯑꯦꯅꯥꯅ ꯑꯗꯨꯒꯤꯗꯃꯛꯇꯅꯤ ꯄ꯭ꯔꯖꯥ ꯃꯌꯥꯝ ꯑꯗꯨ ꯑꯇꯣꯞꯄ ꯃꯐꯝ ꯑꯃꯗ ꯍꯣꯡꯗꯨꯅ ꯍꯧꯖꯤꯛ ꯂꯩꯔꯤꯕꯁꯦ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯃꯇꯝ ꯑꯁꯤꯗ ꯑꯣꯂꯥꯐꯀꯤ ꯍꯛꯆꯥꯡ ꯑꯗꯨ ꯁꯧꯗꯣꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯍꯥꯛꯅ ꯑꯦꯜꯁꯥ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯈꯨꯗꯣꯡꯊꯤꯕ ꯊꯧꯗꯣꯛ ꯑꯃ ꯅꯪꯂꯦ ꯍꯥꯏꯕ ꯈꯪꯂꯝꯃꯤ ꯑꯦꯅꯥꯅ ꯑꯣꯂꯥꯐꯄꯨ ꯀꯣꯟꯁꯤꯟꯕꯤꯗꯨꯅ ꯀꯞꯂꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯑꯣꯂꯥꯐꯀꯤ ꯍꯛꯆꯥꯡ ꯑꯗꯨ ꯂꯩꯆꯤꯜ ꯑꯣꯟꯗꯨꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯄꯥꯏꯈꯤꯔꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯑꯦꯅꯥꯅ ꯗꯥꯝ ꯑꯗු ꯊꯨꯒꯥꯏꯔꯒꯦ ꯈꯟꯗꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯅ ꯉꯁꯥꯏ ꯑꯥꯔꯠ ꯖꯥꯏꯟꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯤꯕ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯃꯍꯥꯛ ꯂꯥꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯖꯥꯏꯟꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯃꯍꯥꯛꯅ ꯂꯥꯎꯗꯨꯅ ꯍꯧꯗꯣꯛꯂꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯖꯥꯏꯟꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯍꯧꯒꯠꯂꯛꯇꯨꯅ ꯑꯦꯅꯥꯕꯨ ꯇꯥꯟꯅꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯃꯍꯥꯛꯅ ꯖꯥꯏꯟꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯗꯥꯝ ꯑꯗꯨ ꯇꯝꯅ ꯄꯨꯁꯤꯜꯂꯛꯄ ꯑꯗꯨꯗ ꯂꯦꯞꯇꯅꯦꯟ ꯃꯌꯥꯁꯅ ꯄꯥꯈꯠꯂꯝꯃꯤ ꯁꯣꯝꯗꯅ ꯖꯥꯏꯟꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯅ ꯑꯦꯅꯥꯕꯨ ꯅꯦꯠꯀꯗꯕꯒꯤ ꯇꯧꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯀ꯭ꯔꯤꯁꯇꯣꯞꯅ ꯁ꯭ꯄꯦꯟꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯂꯥꯛꯇꯨꯅ ꯑꯦꯅꯥꯕꯨ ꯄꯨꯈꯠꯇꯨꯅ ꯆꯦꯜꯂꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯦꯅꯥꯅ ꯗꯥꯝꯗ ꯆꯠꯂꯣ ꯍꯥꯏꯕꯗꯒꯤ ꯀ꯭ꯔꯤꯁꯇꯣꯞꯅ ꯑꯦꯅꯥꯕꯨ ꯗꯥꯝ ꯑꯗꯨ ꯇꯝꯅ ꯄꯨꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯃꯈꯣꯏꯅ ꯗꯥꯝ ꯑꯗꯨ ꯀꯥꯈꯠꯂꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯂꯦꯞꯇꯅꯦꯟ ꯃꯌꯥꯁꯅ ꯃꯈꯣꯏꯕꯨ ꯊꯠꯇꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯑꯦꯅꯥꯅ ꯍꯧꯈꯤꯕ ꯋꯥꯔꯤꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯒꯤ ꯑꯆꯨꯝꯕ ꯑꯗꯨ ꯂꯤꯗꯨꯅ ꯑꯃꯗꯤ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯆꯦꯅ ꯑꯆꯨꯝꯕ ꯑꯗꯨꯒꯤꯗꯃꯛ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯊ꯭ꯋꯥꯏ ꯐꯥꯎꯕ ꯀꯠꯊꯣꯛꯈ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯅ ꯇꯝꯕꯗꯒꯤ ꯂꯥꯟꯃꯤꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯃꯈꯣꯏꯅ ꯖꯥꯏꯟꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯗꯥꯝ ꯑꯗꯨ ꯇꯝꯅ ꯀꯧꯁꯤꯜꯂꯝꯃꯤ ꯖꯥꯏꯟꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯅ ꯆꯥꯎꯔꯕ ꯅꯨꯡ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃ ꯂꯪꯁꯤꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯗꯥꯝ ꯑꯗꯨ ꯊꯨꯒꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯗꯥꯝ ꯑꯗු ꯍꯦꯛ ꯊꯨꯒꯥꯏꯈꯤꯕꯒ ꯁ꯭ꯄꯤꯔꯤꯠ ꯃꯌꯥꯝ ꯑꯗꯨ ꯍꯔꯥꯎꯔꯝꯃꯤ ꯑꯃꯗꯤ ꯑꯥꯏꯁ ꯑꯣꯟꯁꯤꯜꯂꯨꯔꯕ ꯑꯦꯜꯁꯥꯒꯤ ꯍꯛꯆꯥꯡ ꯑꯗꯨ ꯍꯥꯟꯅꯒꯤ ꯐꯤꯕꯝꯗ ꯍꯟꯖꯤꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯏꯁꯤꯡꯗ ꯑꯃꯨꯛ ꯇꯥꯁꯤꯜꯂꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯋꯥꯇꯔ ꯁ꯭ꯄꯤꯔꯤꯠ ꯑꯗꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯈꯨꯝꯒꯠꯄꯤꯔꯝꯃꯤ ꯗꯥꯝ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯆꯦꯟꯊꯔꯛꯄ ꯏꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯑꯦꯔꯤꯟꯗꯦꯜ ꯇꯝꯅ ꯆꯦꯟꯁꯤꯜꯂꯛꯂꯝꯃꯤ ꯏꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯅ ꯑꯦꯔꯤꯟꯗꯦꯜꯕꯨ ꯆꯦꯟꯊꯈ꯭ꯔꯒꯅꯤ ꯈꯜꯂꯨꯕꯗ ꯆꯤꯡꯊꯛꯇ ꯂꯩꯔꯤꯕ ꯃꯤꯑꯣꯏꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯃꯊ꯭ꯋꯥꯏ ꯋꯥꯅꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯑꯦꯜꯁꯥꯅ ꯋꯥꯇꯔ ꯁ꯭ꯄꯤꯔꯤꯠ ꯑꯗꯨ ꯇꯣꯡꯗꯨꯅ ꯂꯥꯛꯂꯒ ꯃꯍꯥꯛꯅ ꯏꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯕꯨ ꯉꯥꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯏꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯇꯞꯅ ꯏꯃꯥꯏꯗ ꯇꯥꯍꯜꯂꯝꯃꯤ ꯑꯃꯗꯤ ꯑꯦꯔꯤꯟꯗꯦꯜ ꯍꯥꯟꯅꯒꯤ ꯐꯤꯕꯝꯗ ꯑꯃꯨꯛ ꯍꯟꯖꯤꯜꯂꯛꯂꯝꯃꯤ ꯃꯗꯨ ꯎꯕꯗ ꯄ꯭ꯔꯖꯥ ꯃꯌꯥꯝ ꯑꯗꯨ ꯌꯥꯝꯅ ꯍꯔꯥꯎꯂꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯁꯣꯝꯗꯁꯨ ꯑꯃꯨꯛ ꯑꯦꯟꯆꯥꯟꯇꯦꯗ ꯐꯣꯔꯦꯁ ꯑꯗꯨꯕꯨ ꯀꯨꯞꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯂꯤꯕ ꯂꯩꯆꯤꯜꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯇꯞꯅ ꯇꯞꯅ ꯃꯥꯡꯈꯤꯔꯝꯃꯤ ꯑꯃꯗꯤ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯃꯌꯥꯝ ꯑꯗꯨ ꯑꯃꯨꯛ ꯍꯟꯅ ꯑꯍꯥꯡꯕ ꯑꯇꯤꯌꯥ ꯑꯗꯨ ꯎꯖꯕꯗ ꯌꯥꯝꯅ ꯍꯔꯥꯎꯔꯝꯃꯤ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯔꯦꯟꯗꯤꯌꯔꯁ ꯃꯌꯥꯝ ꯑꯗꯨꯅ ꯔꯥꯎꯟ ꯑꯣꯏꯅ ꯆꯦꯟꯗꯨꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯕ ꯍꯔꯥꯎꯕ ꯐꯣꯡꯗꯣꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯦꯜꯁꯥ ꯂꯥꯛꯄꯒꯤ ꯁꯥꯅꯤꯜ ꯐꯪꯕꯗ ꯑꯦꯅꯥ ꯑꯦꯜꯁꯥꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯍꯔꯥꯎꯅ ꯆꯦꯟꯁꯤꯜꯂꯛꯏ ꯑꯦꯜꯁꯥꯁꯨ ꯁꯒꯣꯜ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯀꯨꯝꯊꯔꯛꯇꯨꯅ ꯑꯦꯅꯥꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯇꯝꯅ ꯆꯦꯟꯁꯤꯜꯂꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯦꯅꯥꯅ ꯆꯦꯟꯁꯤꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯑꯦꯜꯁꯥꯕు ꯅꯨꯡꯁꯤꯅ ꯀꯣꯜꯂꯝꯃꯤ ꯑꯦꯜꯁꯥꯅ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯑꯦꯅꯥꯅ ꯑꯃꯨꯛ ꯍꯟꯅ ꯀꯟꯕꯤꯔꯦ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯑꯦꯅꯥꯅ ꯑꯦꯜꯁꯥꯗ ꯃꯍꯥꯛꯅ ꯐꯤꯐ ꯁ꯭ꯄꯤꯔꯤꯠ ꯑꯗꯨ ꯐꯪꯂꯕ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯑꯃꯨꯛꯁꯨ ꯃꯍꯥꯛꯅ ꯐꯤꯐ ꯁ꯭ꯄꯤꯔꯤꯠ ꯍꯥꯏꯕꯗꯨ ꯃꯍꯥꯛꯅ ꯊꯣꯡ ꯑꯣꯏꯗꯨꯅ ꯃꯌꯥꯝ ꯑꯁꯤ ꯂꯣꯏꯅ ꯁꯝꯖꯤꯟꯅꯔꯦ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯃꯁꯤꯗ ꯑꯦꯜꯁꯥꯅ ꯊꯣꯡ ꯍꯥꯏꯕ ꯑꯁꯤ ꯃꯃꯥꯏ ꯑꯅꯤ ꯂꯩꯒꯅꯤ ꯏꯃꯥꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯅꯤ ꯄꯣꯛꯂꯝꯂꯤꯁꯦ ꯑꯗꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯁꯨ ꯊꯣꯡ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯃꯥꯏ ꯑꯃꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯃꯇꯝ ꯑꯁꯤꯗ ꯀ꯭ꯔꯤꯁꯇꯣꯞ ꯆꯦꯟꯁꯤꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯑꯦꯜꯁꯥꯕꯨ ꯀꯣꯜꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯑꯦꯜꯁꯥꯒꯤ ꯍꯣꯡꯂꯛꯂꯤꯕ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯗ꯭ꯔꯦꯁ ꯑꯗꯨ ꯃꯍꯥꯛꯅ ꯌꯥꯝꯅ ꯑꯣꯜꯂꯝꯂꯦ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯑꯦꯜꯁꯥꯅ ꯑꯦꯟꯅꯥꯗ ꯃꯍꯥꯛ ꯁ꯭ꯅꯣꯃꯦꯟ ꯑꯃ ꯄꯥꯝꯕ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯅ ꯍꯪꯂꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯍꯥꯛꯅ ꯑꯣꯂꯥꯐꯄꯨ ꯑꯃꯨꯛ ꯍꯟꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯁꯦꯝꯂꯝꯃꯤ ꯑꯣꯂꯥꯐ ꯎꯕꯗ ꯑꯦꯟꯅꯥ ꯆꯦꯟꯁꯤꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯈꯣꯡ ꯃꯈꯨꯠ ꯑꯗꯨ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯈꯥꯎ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯂꯧꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯄꯥꯟꯁꯤꯟꯕꯤꯔꯝꯃꯤ
mayam adu amuk hanna ubada Olafsu yamna haraurami madudagi Christoph na Anna-da mahakpu luhongba yarabra haiduna khudop ama puthoktuna Anna-da propose tawrami Anna na su yare haiduna hairami makhoi anigi mataw adu ubada mayam adusu haraurami madudagi Anna bu Arendelle gi maharani oina haflami aduga Elsa buna Enchanted Forest adugi maharani oina haplami asumna amuk hanna harauta yamna nungaina leikibagi sin asi ulaga film asi matang aswaida loichilli mayam film asi gi wari asi matang aswaida loichinjare makha taba video singidamakta like share amadi subscribe tawba kaubiginu haiduna mayam gi mafamda amuk hanna noruk ningsingjari